प्रातः स्मरणीय हमारे अभिन्न हृदय ज्ञान भक्ति वैराग्य से परिपूर्ण, जन जन का कल्याण करने वाले, सबकी पीड़ा को हरने वाले जम्मू आर एस पुरा के पास से तब्बड़ से पधारे पूज्य हमारे महंत जी महाराज, जिनके श्री चरणों में दास कोटि बार नमन करता है। उनके साथ ही हमारे शर्मा जी, हमारे पटिया से सरदार साहब जी और हमारे बंडल साहब जी सब आए, सब भैया आए हैं। तो सबका यहाँ आने पर बड़ा बड़ा हार्दिक अभिनंदन है। तो आइए बंधुओं, हमारे श्री पल्लू जी सब जानते हैं, हम सबके बड़े वंश नहीं थे, हमारे तो गुरु भाई भी थे। तो जब भी मिलते थे, जय कृष्णा ही बोलते थे। बड़ा मिलनसार इनका स्वभाव था। और जब भी मिलते थे, खिड़े मत्थे ही मिलते थे। इतना है, बड़ी कृपा है हमारे दीनानगर में महाराज जी। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, ओहनां नूं काहदा डर बे लोको। बोलो, ओ जिन्हां ने डोरां गुणां ते सुट्टियां, जिन्हां ने डोरां गुणां ते सुट्टियां, ओहनां नूं काहदा डर बे लोको। ओहनां नूं काहदा डर बे लोको। दुखियां दे सुखियां वे हस के गुजारिए, दुखियां दे सुखियां वे हस के गुजारिए। दुखियां दे सुखियां वे हस के गुजारिए। दुखियां दे सुखियां वे हस के गुजारिए। हर वेले दाते दा शुकर गुजारिए। हर वेले दाते दा शुकर गुजारिए। जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, जिन्हां दे पल्ले सिदक दी पूंजी, ओहनां नूं काहदा डर बे लोको। ओहनां नूं काहदा डर बे लोको। जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, जिन्हां दे सिर उत्ते हत्थ गुरां दा, ओहनां नूं काहदा डर बे लोको। ओहनां नूं काहदा डर बे लोको। गुरुदेव भगवान। वासुदेवाय नमः। ओम श्री वेद व्यास देवाय नमः। ओम श्री शुकदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपद द्वारका शास्त्री जी महाराज और परम पूज्य मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म भक्ति में लीन श्री श्याम सुंदर जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, जिस वेले परमात्मा ने सृष्टि रची, इ'नें आत्में गी संसार बिच भेजेआ, मृत्यु लोक बिच भेजेआ। ते परमात्मा ने दो गल्लां पक्कियां बनाई ओड़ियां। ओह् केह्ड़ियां दो गल्लां ने? जन्म और मौत। जिस जीव ने संसार बिच जन्म लेआ, उन्नै इक दिन चली जाना, जिसी अस मौत आखने। ओह् मरदा नेईं ऐ, जिसी आखने मरी गेआ, ओह् निं मरदा। कु'न मरदा ऐ? एह् शरीर मरदा ऐ। आत्मा परमात्मा दी अंश ऐ। आत्मा उस सतनाम समुंदर दा कतरा ऐ जेह्दा कदें विनाश नहीं होंदा। आत्मा अजर अमर है, परमात्मा भी अजर अमर है। आत्मा दा विनाश नहीं होंदा। पानी गलाई नहीं सकदा इसी, हवा सकाई नहीं सकदी, अग्ग जलाई नहीं सकदी, शास्त्र कोई कट्टी नहीं सकदा। एह् शरीर मरदा ऐ, एह् शरीर झूठा ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, पंज तत्व दा बने दा एह् शरीर ऐ, मिट्टी दा पुतला ऐ। पृथ्वी, आकाश, अगन, जल, वायु। जिस वेले एह् नमें दरवाजें आह्ला बंगला, जिदे बिच परमात्मा दी अंश आत्मा रौंह्दी ऐ, जिस वेले एह् डिग्गी पौंदा ना, ते आत्मा बिच्चा निकली जंदी। आत्मा लभदी बी नेईं, कुसलै बिच्चा निकली गेई। 10 जने कोल बैठे दे होंदे ने, बांह् पकड़ी दी होंदी ऐ, नाड़ी दिक्खा दे होंदे ने, पर सज्जनो, जिसलै आत्मा बिच्चा निकलदी, कुसै गी निं लभदी। आत्मा की निं लभदी? आत्मा दा स्वरूप गै कोई नेईं। आत्मा मसूस होंदी ऐ, लभदी नेईं। आत्मा हवा दे मानंद ऐ, जि'यां हवा लभदी ऐ नेईं, झुलदी सेही होंदी ऐ। शरीर गी ठंडी लगदी ऐ, हवा झुल्ला दी ऐ, दरख्तें दे पत्तर हिलदे लभदे न, हवा झुल्ला दी ऐ, लब्भै निं करदी, मसूस होआ। इ'यां गै साढ़े बिच आत्मा मसूस होआ करदी ऐ, ओह् लभदी नेईं। अस आखने आं अक्खां दिखदियां न, कन्न सुनदे न, जीभा बोलदी ऐ। सज्जनो, नेईं कन्न सुनदे, नेईं जीभा बोलदी, ना अक्खां दिखदियां। मुड़दे कन्नै कन्न बी होंदे, अक्खां बी होंदियां न, जीभा बी होंदी ऐ, बोलदी की नेईं? बोलदा बी परमात्मा ऐ, सुनदा बी परमात्मा ऐ ते दिखदा बी परमात्मा ऐ। जिन्ना चिर आत्मा बिच ऐ, इन्ना चिर गै कन्न सुनदे, इन्ना चिर गै अक्खां दिखदियां, इन्ना चिर गै जीभा बोलदी ऐ। और जिस वेले आत्मा निकली जंदी ऐ, ते आत्मा कुत्थै जंदी ऐ? एह् आत्मा परमात्मा कन्नू बिछड़े दे केई चिर होई ऐ, असेंगी याद नेईं। अज्ज नहीं बिछड़ी। एह् अपने मालक कन्नै मिलना चांह्दी ऐ, लेकिन मन माया दा पुत्तर ऐ, संसार विच कर्म बंधन विच बन्नी रखदा। जेह्ड़े अस कर्म करै करने आं, अस कर्म बंधन विच फसै करने, एह् कर्म भोगने लेई फिर औना। कु'न आखदा ऐ मरदा बंदा ते किश नहीं कन्नै लेंदा, जन्म लैंदा ते किश नहीं कन्नै आंदा? सारे एह् गल्ल आखदे न। मुट्ठी बांध कर आया बंदा, हाथ पसारे जाए। जिसलै जन्म लैंदा बच्चा, ते मुट्ठां बंद होंदियां। जिसलै मरदा ऐ सारी उम्र कमाई करियै, ते फिर घरै दे हत्थ खोह्लियै छाती पर धरदे, किश निं लेआ दा। ओह् लेइयै बी आए दा होंदा ऐ ते लेइयै जा दा बी होंदा ऐ। केह् लेइयै आए दा होंदा, केह् लेइयै जा करदा? सज्जनो, जेह्ड़े अस कर्म करने आं, एह् परमात्मा लिखा करदा ऐ। जिसलै मरदा ऐ बंदा, ते परमात्मा ओह्दी पुन्न पापें दी पंड बनियै ओह्दे सिरै पर भेजदा ऐ, "जा बच्चू, तूं गै कीते ते तूं गै अगले जन्म बिच भोगने।" पिछले जन्म आह्ले भोगा करने आं, अगले जन्म वास्तै बना करने आं, लखा करने आं, परमात्मा लिखा करदा ऐ, ओह् अगले जन्म बिच भोगने। तां गै कोई चंगा ऐ, कोई मंदा ऐ, कोई गरीब ऐ, कोई अमीर ऐ, जनेह् जनेह् कर्म न, नेहा नेहा परमात्मा ने बनाई ओड़ेआ। धर्म प्रेमी बंधुओ, कर्म बंधन कोला कोई बची नहीं सकदा। कर्म जन्म जन्म नहीं पीछा छड़दे। अस भुल्ली जन्ने आं, मौत कोला डरदे ने। मौत साढ़े बिल्कुल लागै बैठी दी ऐ, लब्भै नहीं करदी। जिसलै परमात्मा जन्म दिंदा ऐ ते ओह्दे कर्म लिखे दे होंदे, जन्म लैने कोला पैह्लें ओह्दे कर्म लिखदा। इन्न कोह्दे घर जन्म लैना ऐ, कोह्दा पुत्तर खुआना, कोह्दे कदे कन्नै इन्नै संबंध बनाने न, रिश्ते बनाने न, इन्नै केह् केह् कम्म करने न, किन्ना चिर संसार च रौह्ना ऐ और किस बमारी कन्नै केह्ड़े स्थान पर मरना ऐ, ओह् स्थान बी परमात्मा ने लिखे दा। कोई घर मरदा, कोई अस्पताल मरदा, कोई सड़का पर मरदा, कोई परदेस जाइयै मरदा, अपना ग्रां बी ते शैह्र बी थोड़ा। एह् परमात्मा ने पैह्लें गै लिखियै कन्नै गै भेजेआ। जन्म मगरा दिंदा, ओह्दे कर्म पैह्लें लिखदा। और असेंगी अपनी मौत दी चिंता नहीं ऐ। चिंता करचै मौत दी, डरचै ओह्दे कोला, परमात्मा कोला, मौत कोला, ते अच्छे कर्म करचै। असें पता असें मरना, मरा दी दुनिया। गुरु नानक देव ने पुच्छेआ मरदाने गी, "मरदाने हा, बंदे कोला मौत किन्नी दूर ऐ?" मरदाना बोलेआ, "गुरु जी, अज्ज दा दिन चढ़ेआ ऐ, कल दा दिन चढ़दा दिक्खना जां नेईं दिक्खना?" बाबा जी बोले, आखन लगे, "मरदानेआ, बड़ी दूर मौत दस्सी।" बाले गी पुच्छेआ, "बालेआ, तू सना, मौत किन्नी दूर ऐ बंदे कोला?" ते बाला बोलेआ, "गुरु जी, अज्ज दा दिन चढ़ेआ ऐ, घरोंदा खरा दिक्खना जां नेईं दिक्खना?" आखन लगा, "तू मी बड़ी दूर दस्सी।" "बाबा जी, तुस दस्सो, बंदे कोला मौत किन्नी दूर ऐ? असें नेईं पता लग्गा, साढ़े संशय दूर करो।" गुरु नानक देव जी बोले, "मरदानेआ, बंदे कोला मौत सवा गिट्ठ दूरी पर बैठी दी ऐ, ताक लाई, शकारी ऐ, खाल।" "महाराज, केह् प्रमाण ऐ? इक गिट्ठ दूर बैठी दी मौत, एह्दा केह् प्रमाण ऐ?" बाबा जी प्रमाण दिंदे न, आखदे, जेह्ड़े अस सुआस लैने आं, साढ़ा सुआस सवा गिट्ठ मुंहा चा बाहर जंदा ऐ हवा, ते ओह् फिर अंदर औंदी ऐ। जे बाह्रा दा गेदा सुआस अंदर नेईं आवै, ते बंदा मरे दा ऐ। सवा गिट्ठी पर दूआ बंदा मूंह लागै करै, ओह्दे मुंहा दी बुहार औन लगी पौंदी ऐ, ओह्दे सुआस दी हवा औन लगी पौंदी ऐ, दुगंध आन लगी पौंदी ऐ। सवा गिट्ठ बंदे कोला मूंह दूर रक्खै, उसदी सुगंध औन लगी। उसदे सुआस बाहर जंदे न और सवा गिट्ठै परा मुड़ियै अंदर जंदे न। जे बाहर गेदा अंदर आई जा, जींदा, ते जे नेईं आई जा ते मरे दा ओह्। सवा गिट्ठी मौत। और धर्म प्रेमी बंधुओ, परमात्मा ने सारें दे, हर इक दा लेखा जोखा लिखा करदा ऐ। जिसलै जन्म लैंदा ऐ ते कर्म लेइयै औंदा ऐ, ते जिसलै जंदा ऐ ते जेह्ड़े कीते दे ओह् लेइयै जंदा ऐ, ओह् जाइयै भोगदा ऐ। पिछले कर्म भोगै करने आं, अगले लखा करने आं। हुन कोई तुसेंगी पुच्छै, अगला जन्म कु'न्नै दिक्खेआ? अज्ज जेह्ड़े बुरा करै दे न, ओह् सुखी न, जेह्ड़े चंगा करै दे न, ओह् दुखी न। जेह्ड़ा बुरा करै दे न, सुखी न, उ'नेंगी कक्ख निं होआ। की नेईं होआ करदा? ओह् पिछले कर्म भोगै करदे न सज्जनो, बेही रुट्टी खा करदे न। जेह्ड़े कर्म करी आए दे न, उ'नेंगी भोगै करदे, फल पा करदे न। जेह्ड़े अज्ज करै करदे न, जिसलै ओह् भोगन, पता फिर लग्गना। जिसलै अज्जै आह्ले भोगन ना, सजरी रुट्टी खाङन, जेह्ड़ी कमाई ऐ, पता उल्लै लग्गना, ओह् पैह्ली कमाई खा दे। इस करियै उ'नेंगी कक्ख निं होंदा। मी प्रमाण कन्नै गल्ल करना, मी कोई ज्ञानी ते नेईं, प्रमाण दिन्ना। जे कोई आखै अज्जै दे गै पाप कीते दे लग्गी जंदे न, ते सज्जनो, नेईं जे लगदे ऐ, अज्ज पापी ज्यादा फैला दे। माता दे मंदरें अंदरा, विष्णु भगवान दे मंदरें अंदरा माता दी नत्थ मुरकी खोली लै करदे सुन्ने दी, उ'नेंगी कक्ख निं होआ। खोला करदे ना। मंदरें चा गल्ले भज्जा करदे, चोरियां होआ करदियां, सज्जनें संत लोकें गी सता करदे, कक्ख निं होआ। माता च शक्ति ऐ, पर माता हत्थ निं फड़दी ओह्दा। उसी आखदी, "तुगी उम्र दित्ती दी ऐ, मालक ने लिखी दी ऐ, मी एह्दे बिच हस्तक्षेप निं करना। तू करी लै, मी लिखी लैनी आं। जिस जीभा कन्नै तू मिगी गालीं दित्तियां न, मेरा अपमान कीता ऐ।" अज्ज परमात्मा गी गालीं देआ दे न लोक, माता गी गालीं देआ दे न, "जा तू देई लै, मी लिखी लेई।" अगले जन्म बिच गुंगा पैदा होंदा, ओह्दी जीभ निं होंदी, जन्म लैंदे गै गुंगा पैदा होंदा, जल्ला पैदा। की होंदा? उसने भगवान गी गालीं कड्ढी दियां, परमात्मा ने जीभ छीनी। जिनें हत्थें कन्नै चोरी कीती दी ऐ, ओह् जिस उम्र बिच चोरी कीती दी ऐ, जिसलै ओह् समां आई गेआ, टोके च हत्थ औने दो टकोई जा। इ'नें हत्थें कन्नै तू नत्थ खोह्ली ही, में तेरे हत्थ नेईं हे फड़े, अज्ज तुगी हत्थ निं देने। इस उम्र बिच चोरी कीती, ओह् समां आई गेआ, अज्ज तेरे दोए हत्थ लेने। धर्म प्रेमी बंधुओ, असेंगी अपने कर्म भोगने पौंदे। इस जन्म बिच जिन भक्ति कीती, नाम लिया, नाम दा सिमरन कीता, परमात्मा दी भक्ति कीती, जा मता तां गता, जिद्धर मरदे होए ध्यान होऐ, उद्धर वास होंदा ऐ। जिन भक्ति कीती, ओह्दा ध्यान परमात्मा आह्ले जंदा, परमात्मा ही प्राप्त होंदा। मरदे होई जिद्धर ध्यान जा, ध्यान कुद्धर जंदा ऐ? सारें दा मन करदा ऐ। कथा सुनी ही कि जा मता तां गता, मरदे होई परमात्मा दा ध्यान करना चाहिदा ऐ। सारी उम्र बंदा बुरे कर्म करे ते सोचै, "मैं मरदे होई परमात्मा अल्ल ध्यान करी लैंग", ते निं होंदा, नेईं होंदा। परमात्मा अल्ल ध्यान ओह्दा गै होंदा जिन्नै जीवन बिच परमात्मा दा सिमरन कीते दा ऐ, ओह्दा अपना आप परमात्मा अल्ल ध्यान चली जंदा। जेह्ड़ी अस बच्छी मनसाने आं, मरा दा बंदा लेई आओ बच्छी, इसी बच्छी देओ, दीया देओ, नेईं ते एह्दा कक्ख निं बनना, मुक्ति निं होनी। ओह् बच्छी निं पार लांदी। मत सोचो भई ओह् बच्छी लेई लेई, सारी उम्र पाप कीते, जंदे होई उसी बच्छी थ्होई गेई, दीया बत्ती देई ओड़ी, ते ओह् पार लग्गी जाग। सारी उम्र बुरे कर्म कीते, ओह् बच्छी निं पार लांदी। की निं लांदी? जिसलै घरै दे बच्छी मनसांदे ना, उस बेल्लै मनसांदे न भई बच्छी निं जा ते बच्छी बी अफल निं चली जा। जिसलै बंदा खास मरा दा थल्लै लाई ओड़े ते फिर बच्छी फड़कांदे। जेह्ड़ी बच्छी फड़कांदे, दूआ जना ओह्दा चुफल फड़ियै हत्थै च हत्थ घोटदा ऐ। उसी इब्बी निं पता, प्राणी गी, मरने आह्ले गी, मी बच्छी मनसा दा जां बच्छा मनसा दा, उसी कोई ज्ञान निं। उस दीए ने पार निं लाना जेह्ड़ा आटे दा बनाइयै धरना, ओह् पैरें थल्लै गै मलोई जंदा। उत्थै 10-20 बंदे होंदे जित्थै बंदा मरा दा। उस दीए ने पार लाना जेह्ड़ा उन्नै अपनी जुआनी बिच जगाए दा ऐ। जुआनी बिच भक्ति कीती दी परमात्मा दी, जेह्ड़ा सारी उम्र रोज दा दीया जगाए दा ऐ, उस दीए ने लोऽ देनी ऐ उसी भक्ति ने, उन्नै पार लेई जाना ऐ। जिन्नै जीवन बिच तीर्थ कीते, जिन्नै गुरुएं दे दर्शन कीते दे न, नाम दा सिमरन कीते दा ऐ, ओह् ओह्दा अग्गें आई जाना ऐ, उन्नै पार लेना, जंदे होई थ्होऐ भामें नेईं थ्होऐ। साढ़े जीवन दी भक्ति ऐ जेह्ड़ी, ओह् असेंगी पार लांदी ऐ। हर इक जीव ने कोई गुरु बनाना चाहिदा और नाम पर विश्वास करना चाहिदा। मंत्र स्पष्ट होए, शुद्ध होए, ओह्दे पर कोई विश्वास नहीं करे, गुरु पर श्रद्धा नहीं करे, ते स्पष्ट मंत्र भी फलादेश नहीं दिंदा। अपनी शरधा विश्वास गुरु उप्पर होऐ, मैंत्र भामें छोटा होऐ, भामें लम्मा होऐ। कोई आखदा, "मेरे गुरु दा मैंत्र बड़ा लम्मा ऐ, ओह् सत्त लफ्ज दा, कोई पंज लफ्ज दा, कोई ऐ।" मैंत्र बिच शक्ति है नहीं। शक्ति थुआड़ी शरधा बिच ऐ, शक्ति थुआड़े विश्वास बिच ऐ। जे पूरे गुरु पर भी शक्ति विश्वास नहीं, ते ओह् मैंत्र नहीं फलदा। कोई माता विधवा होई, इक दिन कुतै सत्संग सुनन गेई, सत्संग करने आह्ला संत बोलेआ, "हर इंसान ने कोई गुरु बनाना चाहिदा है। गुरु बिना गत नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा ऐवें जन्म गवांदा।" हर जीव ने गुरु बनाना चाहिदा, नाम लैना चाहिदा, नाम दा सिमरन करना चाहिदा है। सिमरन कनेहा करना चाहिदा है? सिमरन ऐसा कीजिए, खरे निशाने चोट, मन ईश्वर में लीन हो, हिले ना जीभा ओंठ। शब्द दी आवाज बाहर नहीं आवे, कोई दूआ नहीं सुनी लै। अंतर मन कन्नै गुरु दा सिमरन करना, शब्द गोपनीय ऐ, दूए गी पता नहीं लगे। ऐसे शब्द दा चिंतन करना, सिमरन। ना जीभा हिल्लै, ना बोल हिल्लन। अंतर मन अक्खां बंद करियै नाम दा सिमरन चली। धर्म प्रेमी बंधुओ, उसने सुनेआ, "मी बाकी उम्र अपनी परमात्मा दे नाम पर लानी।" कोई गुरु अच्छा लब्भी जा, पूर्ण गुरु लब्भी जा। पूर्ण गुरु केह्ड़ा होंदा ऐ? जेह्ड़ा आपे, जेह्दे लक्षण गुरु मंगने आह्ला नेईं होऐ, गुरु जागे दा होऐ, परमात्मा दी भक्ति च लीन होऐ, महात्यागी होऐ और परमात्मा पर विश्वास करने आह्ला होऐ, ऐसा गुरु चाहिदा ऐ। जेह्ड़ा मंगने आह्ला गुरु ऐ, ओह् पार नहीं लगदा। गुरु कनेहा होना चाहिदा है? गुरु भी ऐसा चाहिए जो शिष्य कुछ ना ले, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को तन मन धन सब कुछ दे। चेला कनेहा चाहिदा है? गुरु मेरे प्राण भी मंगे ते मैं प्राण देई ओड़ां, लेकिन गुरु मंगे कुछ नहीं ओह्दे कोला। ओह् गुरु लब्भे ते चन्न चढ़ी जंदा, मिगी परमात्मा दे दर्शन होई। ते जे मंगने आह्ला गुरु बनाई लेआ, सामना आई गेआ, चेला छप्पी जंदा, इसी किश देने पौना, मेरे बोझे च पैसे। धर्म प्रेमी बंधु, इस वास्ते गुरु ओह् चाहिदा ऐ, दीया बले दा गै दूए दीए गी बाली सकदा, बुझे दा दीए ने दीए गी बाली। जेह्ड़ा स्वयं त्यागी। ओह् माता ने सोचेआ, कोई मिगी अच्छा जेहा गुरु लब्भी जा। कुतै इक संत, बड़ा पूर्ण संत हा, ओह्दे कोल दुनिया बड़ी, रश बड़ा। कुतै सत्संग करा दा, 8 दिन दा सत्संग हा, उन्नै सोचेआ, इसी गुरु बनाई लैन्नी आं। है ही गरीब। ओह् जेह्ड़े गुरु दे अग्गें ऐह्लकार होंदे ना, ओह् गुरु तक्कर थोड़े पुज्जन दिंदे माड़े बंदे। कोई कारा च चढ़ी आवै, लफाफा लम्मा लेदा होऐ, कपड़े चंगे पाए दे होन, उसी ते उ'आं फड़ियै लेई जंदे न, "चल गुरु कोल लेई चलना।" कोई फट्टे दे टल्ले गरीब आवै सैकला पर, तुस आखदे, "गुरु कोल कुत्थै?" लाग्गै निं लग्गन। ओह् बेचारी माड़ी ही ना, आखन लगी, "गुरु ते इ'यै बनाना, पर ओह्दे तक्कर पुज्जां कि'यां?" सत्संग करियै गुरु थक्की गेदा हा, रुट्टी खा दा हा, प्रसादे खा दा, ते उसलै लोक घट्ट हे। ऐ ही सिद्धी सारी, उन्नै फैसला करी लेआ, "में अज्ज रुकना निं कुसै दे आखे।" दौड़दी गेई इक्कै बारी, ओह् निं रुकी, जाइयै गुरु गी मत्था टेकेआ, आखन लगी, "गुरु जी, शब्द देओ, में नाम लैना।" गुरु बोलेआ, थक्के दा गुरु सत्संग करियै ओह्दा ध्यान, एह् सिद्धी जेही ऐ जिसी इन्ना बी निं पता भी गुरु रुट्टी खा दा ऐ ते इन्न नाम दे। ओह् आखन लगा, "चल, गुरु दी लगदी ही।" ओह् बोली, आखन लगी, "गुरु जी, इ'यै नाम ऐ जेह्ड़ा सारे दिंदे?" ओह् आखी बैठा, आखन लगा, "इ'यै नाम ऐ, तुगी बी देई ओड़ेआ नाम, जा देई।" उन्नै यकीन करी लेआ, उन्नै आखेआ, "वाह, गुरु मिगी जंदे नाम देई ओड़ेआ।" घर गेई, सुआसे दी माला बनाई लेई। काठ दी माला नहीं जपनी, काठ दी माला जपे दे खरै टपला लग्गी जा, गिनने पौंदी, होया 100 मनका, परतानी माला। सुआसे दी माला, सुआस सुआस बिचा भगवान दा सिमरन करन लगी। गुरु अल ध्यान करियै, परमात्मा अल ध्यान करियै आखदी ऐ, "चल गुरु दी लगदी।" मन गै मन बोलदी, गुरु ने शब्द दित्ते दा। 12 साल लंघी नाम शब्द का चिंतन करते। 12 सालें बाद जा करदी, बड़ी खुश। गुरु ने मिगी परमात्मा दे चरणें लाई ओड़ेआ, में परमात्मा दी भक्ति करा दी आं, में गुरु दा सिमरन करना। 12 सालें कुतै जा दी ही। रस्ते बिच केह् दिखदी ऐ कि राजा दा लड़का मरे दा ते उसी शमशान घाट लेआ, बड़ी दुनिया। आखन लगी, "इसी कुत्थै लेआ दे?" उ'नें आखेआ, "मरी गेआ ते संस्कार होआ सी।" आखन लगी, "इसी ख'ल्ल छोड़ो, में इसी फांडा करां। में गुरु कोला नाम लेदे 12 साल होई गे, ते में फांडा करियै दिक्खनी ऐ।" ओह् आखन लगी, "एह् कोई पागल लभदी ऐ? माता, एह् मरी गेदा ऐ, जींदे गी फांडा होंदा ऐ।" ओह् आखन लगी, "जींदे गी फांडा करने दी केह् लोड़ ऐ, जे मरे दे गी करे ते पता लगदा शक्ति दा। लुआओ थल्लै तुस इसी, में फांडा करां।" कोई बोलेआ, सज्जन आखा दा, "लुआओ यार, छोड़ो, तुं'दा केह् जाना, दिक्खी लैओ।" थल्लै छोड़ेआ, उन्नै पानियै दा गड़वा लेआ, हत्था च जल लेआ, उन्नै आखेआ, "हे परम पिता परमात्मा, जे में अपने सच्चे गुरु दी भक्ति कीती दी ऐ, शब्द पर मिगी विश्वास ऐ, गुरु पर विश्वास ऐ, एह् जेह्ड़ा मोए दा जागत ऐ, जींदा होई जा मेरी भक्ति दी शक्ति कन्नै।" जल सुट्टेआ ते मंत्र केह् पढ़ेआ, "चल गुरु दी लगदी।" जि'यां जल सुट्टेआ, राम राम करदा जागत उट्ठी बैठा, मोए दा जींदा। सारे आखन लगे, "एह् फट्टे पराने वस्त्रें बिच देवी, एह् कोई परमात्मा दा रूप ऐ।" राजे दा पुत्तर हा, सारी दुनिया मत्था टेके। राजे ने आखेआ, "देवी, तू परमात्मा दी, तू मेरे पुत्तर गी जींदा करी ओड़ेआ, सारी दुनिया ने तेरे दर्शन करने।" पालकी नुआई, पालकी बिच बठाया ते मैह्लें लेई गेआ। "चल, 10 दिन मेरे कोल रहो, दुनिया तुगी प्रणाम करी, दर्शन करी।" बड़ी खुश, "वाह मेरे गुरु, चंगा शब्द दित्ता।" जिस वेले मैह्लें चली गेई, लोक इन्ना रश होई गेआ कि इक देवी ऐ, उन्नै मोए दा जागत जींदा करी ओड़ेआ। दर्शन करने लेई जा दी, लैनां लग्गी दियां। ओह् जेह्ड़ा राजे दा गुरु हा ना, राजे दा, ओह् आखन लगा, "मिम्मी उस देवी दे दर्शन करने दा जिन्नै मोए दा जागत जींदा करी।" ओह् बी आया। जिसलै सामनै आया, उस देवी ने पन्छानी लेआ, उ'ऐ गुरु हा जिन्नै शब्द दित्ते दा हा, जेह्ड़ा राजे दा गुरु हा। 12 सालें गुरु गी फिर मिली। जिसलै सामनै दिक्खेआ, "एह् ते मेरा गुरु ऐ, जेह्ड़ा राजे दा गुरु ऐ, मेरे दर्शन करन आवा दा।" सामनै दिक्खियै साष्टांग प्रणाम कीते, "गुरुदेव।" गुरु बोलेआ, "में तेरे दर्शन करन आवा दा।" "देवी, में तुगी नहीं पन्छानेआ, तू कौन ई? मेरे कोला तेरे च शक्ति बद्ध ऐ। मेरा आखै राजे दा जागत जींदा नहीं होया, तू जींदा करी लेआ, तेरे च शक्ति बड़ी ऐ। में तेरे दर्शन करन आवा दा, तू मिगी कैह्ली नमस्कार कर?" ओह् आखन लगी, "गुरु जी, तुसें नहीं मिगी पन्छानेआ, में तुसें पन्छानी लेआ, तुस गै मेरे गुरु ओ, शब्द तुसें गै दित्ते दा, जेह्दे कन्नै में इसी जींदे कीता।" उन्नै आखेआ, "में कदूं तुगी चेली बनाया, शिष्य बनाया?" उन्नै आखेआ, "अज्ज कोला 12 साल पैह्ले फलाने फलाने ग्रां बिच तुस रुट्टी खा दे हे ना, प्रसादे चक्खा दे, में दौड़दी आई ही। में आखेआ, 'गुरु जी, नाम देओ।' तुसें मिगी नाम दित्ता।" "देवी, तुगी केह् नाम दित्ता, केह् शब्द दित्ता हा?" "गुरु जी, जेह्ड़ा सारें गी दिंदे, ओह् मिगी बी दित्ता।" "केह् शब्द दित्ता?" "तू मिगी शब्द दित्ता हा गुरु जी, चल गुरु दी लगदी।" में चल गुरु दी लगदी गै आखियै जल सुट्टेआ ते मोए दा जागत जींदा। में ओह्दा विश्वास करी। गुरु बोले, "चेता आई गेआ, एह् देवी गी में शब्द।" शब्द विच शक्ति नहीं जे, शक्ति साढ़े विश्वास ते श्रद्धा उप्पर ऐ। जे गुरु बनाइयै भी ओह्दे उप्पर विश्वास नहीं कीता, श्रद्धा नहीं कीती, ते ओह् मंत्र फुरदा नहीं। धर्म प्रेमी बंधुओ, परमात्मा दी भक्ति सिमरन करना, जिन्नी आयु परमात्मा ने लिखी दी ऐ, एह् संसार इक सरां ऐ। साढ़ा अग्गें भी इक घर ऐ जित्थै असें जाना ऐ, ओह् भी त्यार कीते दा परमात्मा। इक पिच्छे छोड़ी आए दे आं। इ'यै साढ़ी संतान नहीं, इ'यै साढ़ा पैह्ला जन्म नहीं ऐ, ते असें इ'यै जन्म ऐ पैह्ला हा। एह्दे कोला केई जन्म पैह्ले जे स्त्री दा जामा मिलेआ ते केई पति बनाए, केई छोड़े। झूठै कन्नै झूठै दा रिश्ता होंदा, शरीर दा शरीर कन्नै रिश्ता होंदा, आत्मा दा आत्मा कन्नै रिश्ता। केईं पति बनाए, केईं छोड़े, केईं स्त्रियां बनियां, केईं छुड़कियां, केइयें दे जामा बदली गे। एह् साढ़ा शरीर ऐ जेह्ड़ा, एह् बी एह्दा परिवर्तनशील ऐ। एह् बी कदें खरै इस जन्म बिच इंसान आ, बुरे कर्म करगे ते अग्गें पशु पक्षी बनी जागे, कुसै जून बिच जन्म आई जाग। परमात्मा ने साढ़ा नां इंतकाल नहीं कीते दा, रजिस्ट्री नहीं कीती दी, अगले जन्म बिच तुसें देना। जिन्ने जिन्ने कर्म करगे, नेहा नेहा थाह्रै भेजी ओड़ना। चंगे कर्म कीते दे, कदें परमात्मा कुसै गी घोड़े दे, कुत्ते दे जून बिच बी भेजै, ते तां बी भक्ति कीती दी होग ना, कोई कर्म माड़ा होई जाग, कुत्ता बी बनग ना, घोड़ी बी बनग, ते टाप दी बनग, बोरे लद्दने आह्ले, ढोने आह्ली निं बनग, ओह् घोड़ी बनग जेह्ड़ी नच्चने आह्ली घोड़ी। कोई कम्म निं करना, इन्नी बंदा बी खराक निं करदा। उसदे चार जने नौकर होंदे न, इक घड़ी नचदी ऐ ते लक्खें दे करोड़ें रपेऽ दी ओह् घोड़ी ऐ। बोरे निं ढोंदे ओह्दे पर रेत। जि'नें बुरे कर्म कीते दे न, घोड़ियें बिच बी सारी दिन बगदी रौंह्दी ऐ, पानी बी निं पीने गी थ्होंदा, जान मरी दी होंदी ऐ। ते जे कोई कुत्ता बी बनग ना, ओह् कुत्ता बनग जेह्ड़ा कारें दे बिच झुट्टा दा ते सोफें पर सवा दा ऐ। डाक्टर बी रुट्टी टैस्ट करियै पा दे न, चाहे कुत्ता बी बनेआ, पर बनेआ चज्जै दा। जे बंदा बनेआ ते कुसै करोड़पति दा घर जन्म होआ, कर्म चंगे हे। जे कन्या रूप बिच जन्म होआ ते पति चंगा मिलेआ, कोई अफसर मिलेआ, कर्नल जनरल मिलेआ, डीसी मिलेआ, ओह् पति बनग, धर्मात्मा पति बनग। ते जे कर्म माड़े न ते कन्या दा जामा मिलेआ ते अगले जन्म बिच मां भारी शराबी पति मिलग। सारी दिन राम राम करदी रवै, खरै कोई गलती होई गेदी ऐ ते उसी ऐसा पति मिलेआ, सारी दिन राम राम करदी, शामी बेल्लै पियै आई जंदा, पता निं केह् अंग्रेजी बोलदा ऐ, सारी रात लड़ी लड़ियै लंघी जंदी, बच्चे बी भुक्खे सेई जंदे, सारी उमरी दा नरक बनी, सारी उमरी दा नरक बनी। जे कर्म चंगे ने ते साढ़ी संतान चंगी होनी ऐ, माऊ बब्बै दी सेवा करने आह्ली संतान होनी ऐ। जे साढ़े कर्म मंदे ने ते साढ़े घर ओह् संतान पैदा होनी ऐ दुख देने आह्ली, जि'नेंगी ऐब लग्गे दे होंदे, दुख दिंदी। ओह् पुत्तर निं दुख देआ दा, ओह् साढ़े कर्म दुख देआ दे। कर्म माड़े कीते दे, जे चंगे कर्म कीते दे होंदे ते पुत्तर कबत्ता पैदा गै की कार होंदा? पुत्तर तां कबत्ता पैदा कार होआ, साढ़े कर्म माड़े दुख देने। जे चंगे कर्म ने, अच्छे वंश विच जन्म होंदा, धनवान दा घर जन्म होंदा। जे कन्या बी बनग, परमात्मा ओह्दे कर्में च विद्या चंगी लिखदा, ओह्दे नैन नक्श चंगे बनांदा, ओह् पढ़दी लिखदी, माता पिता अमीर होंदे, धनवान होंदे, फिर ओह्दा ब्याह बी कुतै कर्नल, जनरल ते डीसी कन्नै होंदा। किन्ना सुख भोग। त्रै गड्डियां अग्गै, त्रै पिच्छै चलदी, इन्नी साहब दी निं चलदी जिन्नी मेम साहब दी चलदी। 1000 जवान होंदा यूनिट बिच, इक सीओ होंदा कर्नल, 6 बजे रोल काल करदा ऐ, इक बारी सावधान आखदा ऐ ते 1000 बंदा इ'यां खंभे अगर खड़ोई रौंह्दा, मजाल के हिल्ली जा, सामनै कर्नल खड़ोते दा ऐ। ते शामी जिसलै कर्नल घर जंदा ऐ ते घरै आह्ली उसी इक्कै बारी सावधान करी ओड़दी, गुट्ठा लाई ओड़दी ऐ, सैह्मियै बेचारा खड़ोता रौंह्दा। उन्न बी भक्ति कीती दी ऐ, उन्न बी परमात्मा दी सेवा कीती दी ऐ, ते तां ओह्दे कन्नै ब्याह होए दा ऐ। नेईं उं'दे जीवन, हर इक इंसान गी कर्में अनुसार पति मिलदा, कर्में अनुसार पुत्तर मिलदा, कर्में अनुसार स्त्री मिलदी। स्त्री बी तां गै चंगी मिलदी जे कर्म चंगे, पुत्तर बी तां गै चंगा थ्होंदा जे साढ़े कर्म चंगे। एह् संसार परिवर्तनशील ऐ, एह् शरीर ऐ जेह्ड़ा, एह् परिवर्तनशील ऐ। झूठा कन्नै झूठा दा रिश्ता होए दा ऐ, एह् कदूं सच्च दा, कदूं पार लग्गा, सारें इक दूए गी जोड़ियै चली जाना। मिट्टी मिट्टी बिच मिली जंदी, अग्ग अग्गी च मिली जंदी, पानी पानिया च मिली जंदा, काश तत्व निकली जंदा। धर्म प्रेमी बंधुओ, इक सवा औंगल जिन्ना, सवा अंगूठे जिन्ना इक बुत्त बनाइयै परमात्मा स्हाब लैंदा ते सजा दिंदा, फिर उसी जन्म दिंदा। जेह्ड़े कर्म कीते दे, नेहा थाह्रै ओह्दा जन्म होई जंदा। कुसै दा जन्म ढेर पर लफाफे चुनने आह्ले दा घर आई जंदा, जिसलै स्याना होंदा, बोरा फड़काई ओड़दा। कुसै दा उत्थै होंदा, उस बंगले बिच पैदा होंदा, जिस दरवाजा निकलदा, कार खड़ोती दी होंदी, जि'यां चल। दो दो नौकर बच्चे गी खडाने आह्ले होंदे, पालने चलाने आह्ले। कर्म चंगे कीते दे, उं'दा घर जन्म आया ना। साढ़ा जन्म भी कर्में अनुसार होंदा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, में इक छोटा जेहा दृष्टांत देइयै अपनी वाणी गी विश्राम देङ। में गल्ल करै करदा हा ना कि कोई बुरे कर्म करै, सुख भोगै दा, ओह् बेही रुट्टी खा करदा। कोई सेठ हा ना, इक ओह्दे घरै आह्ली ही ते इक ओह्दा पुत्तर हा। बड़ी बड़ियां लम्मियां गड्डियां, फैक्टरियां, कोठी बंगला चंगा, सब कुछ उं'दे घर ऐ, पर जेह्ड़ा किश चाहिदा ओह् उं'दे घर नेईं। परमात्मा दी भक्ति ऐ, कोई गुरु निं बनाया, कोई नाम सिमरन निं, कुसै मंगने आह्ले गी बर्तन निं पाना। जिस बेल्लै उन्नै पुत्तर ब्याहेआ ते जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई ना, ओह् बड़ी धर्मात्मा। आखदे कोई खुंड सलक्खना ते कोई झुंड सलक्खना। खुंड सलक्खना होंदा जे बच्चा पैदा होऐ ते कोई गौ मैंह् लै ते गौ 10 सूए सूऐ ते ओह्दा दुद्ध पींदे पींदे बच्चा 10 सालें दा होई जंदा, उसी आखदे एह् खुंड सलक्खना। ते झुंड सलक्खना केह्ड़ा होंदा? जेल्लै कोई बच्चा ब्याहंदा ते जेह्ड़ी कुड़ी ब्होए दे औंदी ऐ ना, ओह् अपने कर्म लेइयै औंदी ऐ। खरै ओह्दे कर्में बिच किन्ना धन लिखे दा ऐ, जेल्लै उस घरै बिच औंदी ते घरै दा वातावरण बदली जंदा, घरै दी स्थिति बदली जंदी, उसी आखदे झुंड सलक्खना। ओह् अपने कर्म आनियै उस घरै बिच रलांदी ऐ। जिस बेल्लै ओह् जागत ब्याहेआ, ओह् कुड़ी बड़ी धर्मात्मा। उ'न्नै दिक्खेआ, मेरे सौह्रियें दे घर सारा किश ऐ, बड़ी बड़ियां लम्मियां गड्डियां, फैक्टरियां, सब किश ऐ, लेकिन परमात्मा दी भक्ति नेईं। उ'न्नै अपने घरै आह्ले गी पकड़ेआ। स्त्री दा हक घरै आह्ले पर ज्यादा हक होंदा। उ'न्न उसी बाह्मां दा पकड़ेआ, बठाया। उ'न्नै आखेआ, "भलेआ लोका, मिगी एह् दस्स, एह् इन्नी धन दौलत तेरे कोल कुत्थों आई, कि'यां आई?" ओह् आखन लगा, "में पिछले जन्में बिच परमात्मा दी भक्ति कीती दी ऐ, कोई नाम दा सिमरन कीते दा ऐ, अच्छे कर्म कीते दे न, ते मेरा जन्म गै इस बब्बै दा घर होआ, जेह्दे कोल अग्गें गै सारा किश हा, ते मिगी मिली गेआ। जेह्दे घर पैदा होए, जेह्दा पुत्तर बने, प्राप्ति ते ओह्दी गै थ्होनी ऐ।" तां एह् आखदे, जट्टें दे घर पुत्तर होआ ते केह् आखना, "ओह् जट्टें दा पुत्तर होआ, जट्ट खुआया, तरखाने दा होआ, तरखान होई गेआ, ब्रैह्मणे दा होआ, ब्रैह्मण होई गेआ।" ओह् भाई, परमात्मा दे घर सारे इक्कै ने, इत्थै आनियै अस बक्खरे बक्खरे बनी गे। इक्कै बब्बा दी संतान ऐ, इक्कै परमात्मा दी अंश आत्मा, और सारे इक्कै शरीर बिच रौंह्दे होई जन्म सारें दा सूत्र बिच्चा होए दा, नाभि कोला थल्लै होए दा, जन्म दे सब सूत्र न। जन्म सारें दा नाभि कोला थल्लै, नाभि कोला थल्लै सूत्र आखदे न। पेट गी वैश आखदे न, छाती गी छत्री आखदे न, मुख गी ब्रह्मा आखदे न। जन्म कुत्थुं ऐ सारें दा? जन्म दे सारे सूत्र नाभि कोला थल्लै जन्म। जिस जिस घर बिच जन्म होआ, ओह् ओह् कर्म मिलेआ जेह्ड़ा करदे। ब्राह्मणें दा घर जन्म होआ ते ब्राह्मण दा कर्म हा जेह्ड़ा विद्या पढ़नी और विद्या पढ़ानी, ज्ञान सिक्खना और ज्ञान देना। एह् ब्राह्मण दा कर्म। क्षत्री दा कम्म हा धर्म दी रक्षा करनी, वैश दा कम्म हा कमाना, बपार करना, शूद्र दा कम्म हा सेवा करनी, सारे त्रौने दी सेवा करनी। घरै आह्ले गी पुच्छेआ, "एह् इन्नी प्रापर्टी कि'यां बनी?" उ'न्नै आखेआ, "पिछले जन्म बिच कर्म चंगे कीते, मेरा इस बब्बा दा घर जन्म होआ।" उ'न्नै आखेआ, "मन्नना इस चीज गी, अग्गू दा केह् करा ना तूं? अग्गू दा तेरी भक्ति कोई लभदी निं। मी 10 दिन ब्होए दे होई गे आए दे, मी निं दिक्खेआ तुगी राम दा सिमरन करदे, नाम दा सिमरन करदे।" आखन लगा, "में नेईं कीता। उ'आं तूं मेरियां अक्खां खोह्ली ओड़ियां, तूं मेरे घरै आह्ली बी I, में तुगी गुरु करियै बी मन्नना।" ज्ञान देई ओड़ेआ, तूं दो हरफ च ज्ञान होई गेआ। केह् करां? उ'न्नै आखेआ, "कोई गुरु बना, नाम दा सिमरन कर, ते इन्ना किश ऐ तेरे कोल, अपनी कमाई बिच्चा कुछ दान कर।" आखना, "कोई गल्ल निं, आटा बेशुमार कनक ऐ, मी प्याही दिन्ना, तुम ही बावें गी खु'ल्ला आटा पा, मंगने आह्लें गी जो दान करना कर।" उ'न्नै गुरु बनाई लेआ, ओह् बी नाम दा सिमरन लगा कर। देवी ने दिक्खेआ, हून सस्स रेही गेई, मां इसी समझानी। उ'न्नै मां गी आखेआ, "मां, मंदर जाना चाहिदा ऐ, नाम दा सिमरन करना चाहिदा ऐ।" पर सज्जनो, जिदे उप्पर पापें दी पंड भारी होऐ, जिदे पाप ज्यादा होन, उसी ज्ञान बी हैनी जे होंदा, ओह् ज्ञान आह्ली बक्खी निं जंदा। की निं जंदा? उसी पापें दा बखार चढ़े दा। बखार चढ़े ते रुट्टी खाने गी दिल ते निं करदा, निं ना करदा। उसी पापें दा बखार चढ़े दा ते राम सुनने गी दिल निं करदा। नेईं जंदा। मां दे पाप कुछ ज्यादा ऐ। ओह् आखन लगी, "मी निं मंदर जंदी, ना गुरु बनांदी, एह् बावे औतरे पागल न, एह् जे न, बो न।" उन्नै बड़ा किश आखेआ। उन्नै आखेआ, "मां, मंदर जाएं, कुतै सत्संग सुने, तुगी ज्ञान होऐ, 84 लक्ख जूनी भोगने दे बाद इंसान दा जामा मिलदा ऐ। एह् जामा परमात्मा ने सारियें जूनें कोला श्रेष्ठ बनाए दा ऐ। जिन्नै इस जामे बिच नेईं परमात्मा दी भक्ति कीती, नेईं गुरु बनाया, नेईं सिमरन कीता, एह्दे कोला केह्ड़ी चंगी जून मिलनी ऐ इंसान को?" मां, मंदर जाएं, तू बल्ले बल्ले जाएं, तुगी सुआद पेई जा, फिर तू अपना आप जाएं। आखन लगी, "सुआद कैह्दा मंदर? मी इक बारी गेई ही, पंत ने त्रामे दे चिमचे कन्नै मिगी चलाम ते दित्ती, औंतरी, ना खट्टी ना मिट्ठी, कैह्दा सुआद आ उत्थै?" ओह् आखन लगी, "मां, जमाना बदली गेदा, हून जाइयै दिक्खेआं।" आखन लगी, "इक दिन जाना ई, जे सुआद आया ते दूए दिन जाना, नेईं ते मिगी निं आखेआ, मी निं जाना।" ओह् आखन लगी, "चल जाइयै दिक्ख।" नूंह् गेई, जाइयै पंतै गी 1000 रपेआ देई आई। आखन लगी, "काजू बदाम खोआ पाइयै ते किलो दा पेड़ा बनाइयै मेरी सस्सू गी प्रसाद देना।" पंतै ने आखेआ, "मेरा केह् जाना?" ते उन्नै आखेआ, "साढ़े कोल इन्ने पैसे न, पैसे मुकदे निं, अग्ग लाए दे। हर म्हीनै में तुगी 1000 रपेआ देई जा करङ, प्रसाद इ'यै जेह्ड़ा देना मेरी सस्सू गी, में कल लेई आओ।" पंत ने आखेआ, "कन्नै आपे खां, कन्नै में प्रसाद देङ।" लेइयै में दूए दिन उठी, "मां चल, सुआद औग ते कल जायां, परसों नेईं औग, नेईं जायां।" जिसलै गेई, उन्नै इशारा कराया पंतै गी, "दे इसी प्रसाद।" उन्नै कड्ढेआ किलो दा पेड़ा, काजू बदाम खोआ पाए दा। जिसलै मां ने दिक्खेआ, "पंता, सारे टब्बरा दा ऐ।" "नेईं मां, तेरा ऐ, तेरी नूंहां गी अजें देना ऐ।" जिसलै उसी दित्ता, उत्थै बेहियै जिसलै उन्नै प्रसाद खाद्धा, आखन लगी, "5 रपेऽ चाढ़े ते 20 रपेऽ दा प्रसाद होना, सुआद बी बड़ा।" इसी तां निं औंतरे दी गी नींदर पौंदी, 4 बजे पैह्लें घर घैंटी लांदी, फिर मंदरै च बी पौंदी। आखन लगी, "तूं मिगी पैह्लें निं दस्सेआ भई मंदर इन्ना किश मिलदा।" उन्नै आखेआ, "मां, में तुगी रोज आखदी, तूं मनदी नेईं।" घर आई, नूंह् 5 बजे उठदी ही सवेरै, शनान करदी ते मंदर जंदी ही। ते सस्स 4 बजे उठी बैठी, ओह् पेड़ा इक्कै दिन खाद्धे दा, "चल कुड़े, चल न्हौ, चलचै मंदर।" पैह्लें जान नेईं ही दिंदी। ओह् आखन लगी, "मां, अजें बड़ा न्हेरा ऐ, लोऽ ही लैन दे।" आखन लगी, सस्स बोली, आखै, "जे औंतरे दी, मगरा प्रसाद मुक्की जाग ते सुआह् लैन जाना ऐ।" ओह् पेड़े पर जा दी, कोई भगवान लेई निं जा दी। पर चलो, कोई पेड़े पर बी जा, खरै कुसै दिन कोई ऐसा संत मिलै, ऐसा ज्ञान दा तीर लग्गै, उसी बी ज्ञान होई जा। जंदे जंदे म्हीना होई गेआ। आखन लगी, इक दिन इक कुतै संत सत्संग करा दा, आखन लगा, "हर जीव ने कोई गुरु बनाना चाहिदा, नाम दा सिमरन करना चाहिदा।" ते नूंहां गी आखदी, "मी कोई गुरु निं बनाए दा ऐ।" में आखेआ, "तूं बी बनाई लै गुरु।" उन्नै बी गुरु बनाई लेआ। गुरु बनाए दे इक म्हीना होआ ते इक बावा मंगने आह्ला आया ते कुड़ी बेह्ड़ै रुट्टी खा दी ही। देवी रुट्टी खा दी। बावा मंगने आह्ला आया, उन्नै आखेआ, "महात्मा जी, बेही जाओ, प्रसाद चखगे ओ?" महात्मा ने दिक्खेआ, इस घरा दा ते गेट नेहा कदें खु'लदा, बावे गी बेह्ड़ै नेहे बड़न दिंदे। मैह्ल कोठी ते बड़ी बड्डी ऐ, पर गेट बी बड्डे होंदे न, ओह् घट्ट गै खु'लदे न। माड़े घर गै बावे औंदे ते निक्के गेड़े आह्ले, बड्डे आह्ले निं लंघन दिंदे। अब्बल ते उ'नें कुत्ते बद्धे दे होंदे न उत्थै, कुत्थूं लंघना बावे ने? एह् जेह्ड़ी कुड़ी नमां चूड़ा पाए दे जेह्ड़ी फिरे करदी ऐ, एह् इं'दे घर कोई कुड़ी नमीं आई ब्होई दी, जागता दा इ'नें ब्याह् कीता, कुड़ी धर्मात्मा ऐ। उ'न्नै बड़ी अश्लीली बाज मारी, "महात्मा जी, अंदर आओ।" महात्मा गेआ, उ'न्नै आखेआ, "एह्दे ज्ञान गी परखना, इसी ज्ञान किन्ना।" आखन लगी, "बेही जाओ, तुसें रुट्टी खानी ऐ, प्रसाद चक्खना ऐ जां चाह् पीनी ऐ?" महात्मा बोलेआ, आखन लगा, "देवी, में चाह् पी लैंग, में दो त्रै तुगी प्रश्न पुच्छने न, सोआल पुच्छने न, उ'नें सोआलें दा जवाब देगी?" ओह् आखन लगी, "महात्मा, जिन्नी परमात्मा ने कुसै गी अकल दित्ती दी, गल्ल ते उन्नी गै करनी ऐ। जिन्नी मिगी बुद्धि दित्ती दी परमात्मा ने, में ओही जवाब देंग ओह्दे मताबक। पुच्छ, केह् पुच्छना?" महात्मा बोलेआ, आखन लगा, "मिगी एह् सना, रुट्टी बेही खा दी ऐं सजरी।" देवी समझी गेई कि महात्मा पुच्छा दा ऐ, कर्म अज्जा आह्ले खा दी ऐं जां पैह्ले खा दी ऐं। आखन लगी, "महात्मा, मिम्मी बेही रुट्टी खा दी, तुम्मी बेही रुट्टी खन्ना ऐ, सारी दुनिया बेही रुट्टी खा दी।" महात्मा बड़ा खुश होआ ते कुड़ी गी ज्ञान। सस्स अंदर सुना दी ही, उसी कोई ज्ञान थोड़े हा। ओह् आखन लगी, "औतरे दी मंदर रोज जंदी ते झूठ मारा दी, रुट्टी बडले दी पक्की दी खा दी ते महात्मा आखा दी बीह् खा।" इन्ने चिरे महात्मा ने पुच्छेआ, "बच्चू, तेरी उम्र किन्नी ऐ?" ओह् देवी बोली, आखन लगी, "में 4 सालें ते 6 दिनें दी होई आं, 4 साल उम्र ऐ।" महात्मा बड़ा खुश होआ, देवी ने सच्च बोलेआ। सच्च अंदर सुना दी, आखन लगी, "4 सालें दी कंजक बना दी, उम्र एह्दी 22 साल, ते महात्मा जी 4 साल दस्सा दे।" महात्मा बी सिर ल्हा दा, "भाई देवी, सच्ची गल्ल ऐ, तूं 4 सालें दी गै होनी ऐ।" उसी गुस्सा चढ़ेआ, उन्नै आखेआ, "में तां निं बावे गी बेह्ड़ै बड़न दिंदी, एह् बावा बी पागल ऐ, मेरी नूंह् बी औतरे ने पागल करी ओड़ी बावे गी।" इन्ने चिरे महात्मा बोलेआ, "बच्चू, तेरे पति दी किन्नी उम्र ऐ?" ओह् आखन लगी, "अजें 3 म्हीने दा होआ।" इन्ने चिरे मां लाग्गै आई। महात्मा बोलेआ, "देवी, एह् जेह्ड़ी मां आवा दी, एह् तेरी केह् लगदी ऐ?" उन्नै आखेआ, "सस्स ऐ मेरी।" उन्नै आखेआ, "एह्दी किन्नी उम्र ऐ?" उन्नै आखेआ, "एह् बेचारी 1 म्हीने दी होई ऐ।" इन्ने चिरे ओह् कोल आई गे। उन्नै आखेआ, "ओ बाबा, तूं ते औतरेआ पागल लग्गना ई, मेरी नूंह् बी पागल करी ओड़ी। मी जेह्ड़ा एह्दा घरै आह्ला पति ऐ, मी ओह्दी मां आं। मेरी उम्र 1 म्हीना दस्सा दी ते मेरे पुत्तरै दी उम्र 3 म्हीने दस्सा दी। मां ने पुत्तरै गी जन्म दित्ता जां पुत्तरै ने मिगी जन्म दित्ता? पागल नेईं ते होर केह्? अपनी उम्र 4 साल दस्सा दी, एह् 4 सालें दी कंजक लब्भा दी ऐ, 22 साल उम्र ऐ एह्दी।" महात्मा बोलेआ, "मां, एह् गल्लां ज्ञान दियां न, ज्ञानी गै समझी सकदा ऐ। नेईं तेरी नूंह् पागल, नेईं मी पागल, तूं मी पागल ऐ, नेईं तुगी ज्ञान ऐ।" उन्नै आखेआ, "समझाओ।" उन्नै आखेआ, "आपे इ'यै समझांदी।" उन्नै पुच्छेआ, "देवी, में तुगी रुट्टी पुच्छेआ, एह् रुट्टी सवेरे दी पक्की दी खा दी ऐ जां बेही रुट्टी खा दी ऐ, कल्ला आह्ली खा दी ऐ?" उन्नै आखेआ, "महात्मा, तूं मिगी पुच्छेआ ते कर्म अज्जा आह्ले खा दी ऐ जां पिछले खा दी ऐ? में पिछले कर्म खा दी आं, बेही रुट्टी खा दी, जेह्ड़ी कमाई आई दी ऐ, ओह् खा दी। जेह्ड़ी अज्ज कमा दी आं, एह् अग्गें खानी ऐ जाइयै। जेह्ड़ी पका करनी आं, एह् अग्गें खानी।" तां गै अज्ज जेह्ड़े कमाई आए दे, पकाई आए दे न, शैल खा दे न, कम्म बुरे करा दे, तां बी कोई फर्क निं पवा दा। बेही रुट्टी खा दे, दान कीते दे न उ'नें, अज्ज कमाई करा दे। फिर तूं पुच्छेआ, "तेरी उम्र किन्नी ऐ?" महात्मा बोलेआ, "तेरी उम्र 22 साल ऐ, तूं 4 साल की दस्सी?" उन्नै आखेआ, "महात्मा, जेह्ड़ी उम्र तूं पुच्छी ऐ, उ'ऐ उम्र मी दस्सी ऐ। जिस दिन कोई गुरु कोला नाम लैंदा ऐ, उस दिन ओह्दा जन्म होंदा ऐ। इक दिन दा होंदा जिस दिन नाम। मी 4 साल ते 6 दिन होआ नाम लेदे, परमात्मा दे घरा दे बिच मेरी उम्र 4 साल ते 6 दिन ऐ। उ'ऐ उम्र ऐ मेरी जेह्ड़ी घर आमद औनी ऐ, बाकी ते संसारी उम्र ऐ।" फिर तूं पुच्छेआ, "तेरे पति दी किन्नी उम्र ऐ?" उन्नै 3 म्हीने होआ नाम लेदे, अजें 3 म्हीने दा होआ। एह् मेरी सस्स ऐ, इन्नै 1 म्हीना होआ नाम लेदे, एह् इक्कै म्हीने दी होई ऐ, अजें इसी बेचारी गी केह् ज्ञान ऐ, एह् अजें ञ्याणी ऐ। मां गी समझ लग्गी कि एह् गल्लां ज्ञान दियां ने। जेह्ड़ा 10 मिंट असें सत्संग करी लैना, राम दा नाम लेई लैना, गुरु दा सिमरन करी लैना, परमात्मा ने बक्खरा लिखना। एह्दा भला दस्सो। और धर्म प्रेमी बंधुओ, इस संसार विच, एह् संसार ऐ जेह्ड़ा, एह् इक सरां ऐ, एह्दे बिच्चा पराने मुसाफर चली जंदे, नमें मुसाफर आई जंदे। परमात्मा इस सरां बिच्चा अपनी जीवन यात्रा करियै हर इक जीव ने चली जाना ऐ। जि'यां साढ़े बिच्चा अज्ज साढ़े बड़े भ्राऽ समान, केह् नां, रिशपाल सिंह जी अपनी जीवन यात्रा पूरी करियै प्रभु चरणें बिच लीन होई गे। अज्ज उं'दा सत्संग ऐ, बारखी ऐ। में प्रार्थना करना सारें अग्गें कि जिसी कोई मनदा ऐ, उस बक्खी ध्यान करियै उसी आखना, "हे परम पिता परमात्मा, जित्थै बी ओह्दी आत्मा ऐ, उसी अपने चरणें च वास देआं, उसदी आत्मा गी शांति देआं, जित्थै बी ऐ प्रसन्न रवै।" ते 2 मिंट लेई अक्खां बंद करियै तुसें अपने मालक अ'ल्ल ध्यान करना। जिसी कोई मनदा, जिस बेल्लै में ओम आखङ, ते सारे अक्खां बंद करियै उद्धर ध्यान करना। ओम। ओम। सारे अक्खां खोली ओड़ो। और खड़े हो जाओ, घरै दे अग्गाड़ियां। मन का स्वामी दुख बिनसे मन का, सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। पूर्ण परमात्मा तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। करुणा के सागर तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल खामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। एक अगोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं मैं दयालु, किस विध मिलूं तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बंधु दुख हरता ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरणी लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, ऐसा प्रेम लगाओ, संतन की राधा कृष्ण हरे। पार ब्रह्म जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी जो तेरा यश गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। भगवान की जय।